कथा सरिता च अजकल तुस सुना करदे ओ बंधु शर्मा हुंदे क्हानी संग्रैह मील पत्थर थमां क्हानियां। अज्ज दी क्हानी अज्ञातवासी। लैओ सुनो एह्दा पैह्ला भाग। वाचन स्वर प्रीतम कटोच। उ'नें दिक्खेआ जे ओह् ठकाने सिर पुज्जी गेदे न। मनीष, 5C block, name plate उं'दे सामनै ही। फ्ही बी काल बैल बजाने थमां पैह्लें उ'नें फ्ही इक बारी नांऽ दी तख्ती गी ध्रोइयै दिक्खेआ। फ्लैट मनीष दा गै हा। उ'नें हैंडबैग ख'ल्ल टकाया, झकदे-झकदे औंगल काल बैल दे बटना पर टकाई। साह्-बिंद तेज होई गेआ, त्रुक-त्रुकी बधी गेई। किश चिरै लेई अंदरा कुसै दे दरोआजे पासै बधदे पैरें दी छेड़ नेईं सनोची। ओह् अंदरो-अंदरी किश संगचोआ करदे न। इ'यां बुज्झा करदे न जे आखो चोरी करन अंदर जा करदे होन। मत्थे दियां कुंजां कसोई गेइयां न ते उं'दी औंगल हून घैंटी दे बटन पासै बधने कोला नाबर ही। मेरे सामनै ओपरा नेहा माह्नू खड़ोते दा हा। बधी दी दाढ़ी ते मुच्छें दे लवै उसदा नक्क, मूंह ते अक्खीं छप्पने दा जतन करा करदियां हियां। खद्दड़ै दा खानेदार खेस उसने लपेटे दा हा। लागर नेही गलानी च पपड़ियां बज्झे दे ओठें चा तिलकदे अपने नांऽ दे संबोधन गी अपने कन्नें तगर पुज्जने थमां पैह्लें गै में उ'नेंगी पंछानी लैता हा। ओह् मेरे चाचा हे। इक लम्मे अंतराल दे ध्वांखड़ गी बेधियै ओह् चानचक्क आई टपके हे। उं'दे इ'यां चानचक्क औने पर मिगी खिंझ होई ही। साढ़ा मानसिक रिश्ता बड़ी पैह्लें त्रुट्टी चुके दा हा। में सेही कीता जे ओह् बधियै मेरे गले कन्नै लग्गने दा जतन करने गै आह्ले न। में उखड़े-उखड़े दे जन उं'दे पासै दिक्खेआ। ओह् किश संघी गे। में इस रिश्ते दी त्रुट्टी दी डोर जोड़ना नेईं हा चांह्दा। अपनी खिंझ दबाई लेई। में उ'नेंगी कमरे च बठाइयै आपूं अंदर उठी गेआ। कु'न हा? बच्चें दा बिस्तरा सारा करदे होई घरै आह्ली ने पुच्छेआ। देबू चाचा, अंदर बराजे दे न। मेरे जाता दा कसैलापन मेरी नुहारा पर आई गेआ हा। किश खिन साढ़े च कोई गल्ल निं होई। दबक्खी इक टैंशन नेही बनी दी रेही। निर्मल दियां तनोई दियां भरोआं साफ सोआल करा करदियां हियां जे एह् रातीं इत्थै केह् लैन आए न। में गल्लै गी बधाना मनासब नेईं समझेआ ते किचन च उठी गेआ। इक प्याली चाह् उं'दे कोल पेदी तरपाई पर टकाई। उ'नें तलोफियै अपने बैगा चा एस्प्रिन दी टिक्की कड्ढी ते चाह् कन्नै ढाली लेई ऐ। हून ओह् बल्लें-बल्लें चाह् सुड़का दे न। हर सलीक पर मेरा सरकंडा उब्भरा करदा ऐ। में कुसै बी गल्लबात दा सिलसिला शुरू करने दी स्थिति च नेईं आं होआ करदा। उं'दी उमर कोई मती निं ऐ, होनी ऐ कोई 40-45 ब'रें दी, पर ओह् खरे बडेर लग्गा करदे न। खज्जल खुआरियां ते तंगियां तोसां माह्नू गी नपीड़ियै रक्खी ओड़दियां न। में मसूस कीता जे जिंदड़ी ने उं'दे कन्नै बी खासी बेन्यायी बरती होनी ऐ। उ'नेंगी खासा हंडेआ बरतेआ होना। इस गल्ला दा प्रमाण हा उं'दा बेरंग मुहांदरा। हिसली दी अक्खियें दे चफेरै नसोआरी कंडल ते हत्थें दी पिट्ठा पर उब्भरी आई दियें नाड़ियें दा जाल जन। मिट्टी खुरी जाने करी कुसै बूह्टे दियां नंगी पेई जाने आह्लियां जड़ां जन। मिगी लग्गा करदा हा जे ओह् मांदे न, इसलै बी कश्ट च न। सोफे दी पठेला कन्नै ढासना लाए दे अद्ध लेटी दशा च पेदे न। साहें दा उतरना चढ़ना ते बिच-बिच कुरने दी आवाज मेरा ध्यान खिच्चा करदी ऐ। ओपरे नेह् गोरख धंधे च फसी गे आं। मिगी पता ऐ जे मेरी घ्रिस्ती च इं'दे गितै कोई थाह्र नेईं ऐ। निर्मल ते बच्चे इ'नेंगी स्वीकार नेईं करन लगे, मेरे चाह्ने पर बी नेईं। मेरे सौंगड़े फ्लैट दी कोई नुक्कर उं'दे आस्तै बसेरा नेईं बनन लगी। अज्ज बनदे मिसदे नमें नैतिक मुल्लें च जीवन दे आधार बदला करदे न। में मनोमन स्हाब लाया जे ओह् रेलवे स्टेशन दा सिद्धे अपने जद्दी घर गे होने न ते उत्थूं दा पुछदे पछांदे मेरे इस फ्लैट तगर पुज्जे होने न। देबू चाचा ने मेरे पिता कोला कोई 10 ब'रे बाद इस संसारा च अक्खियां खोह्लियां हियां। ओह् मेरे पिता गी बड़ा मनदे हे। मेरे पिता रियासती हाई कोर्ट च सुपरिंटैंडेंट हे, मोतबर ते रोबदार। उं'दा बड़ा मान मलाजा हा। मित्तर सरबंधी अपने निजी मामलें च उं'दे कोला सलाह लैंदे। ओह् बड़े रुज्झे दे रौंह्दे, परिवार पासै मता ध्यान नेईं से दिंदे। उं'दा रोबला व्यक्तित्व असेंगी उं'दे कोला इक हद्दा तगर परें-परें गै रखदा। इस संसार दी पंछान कराने च ते जीवनै दी कठिन यात्रा गितै त्यार करने च में समझना जे मेरी मां दे बाद मेरे चाचा दा गै हत्थ रेहा। मेरा बचपना उं'दे खलारमें हासे, मौने व्यक्तित्व ते परिवार लेई किश बी करने गी त्यार रौह्ने दी उं'दी आकांक्षा कन्नै सदा प्रभावत रेहा ऐ। ओह् साढ़े बाबूजी ते साढ़े बिच इक पुल जन बने दे हे। परिवार दियां सारियां खुशियां, फैसले ते सलाह-सूतर इस पुला परा होइयै गै साढ़े तगर पुजदे हे। मेरा ध्यान सामनै गेआ ऐ। में दिक्खेआ जे ओह् हाली बी सोफे दी पठेला कन्नै ढासना लाइयै गुम चुप्प न। उं'दी अक्खियें दी चूह्कें च अत्थरुएं दे तोपे अटके दे न। में आखी निं सकदा जे एह् अत्थरू उं'दी शारीरिक पीड़ा दे कारण जां अंदर चलदे कुसै मानसिक संघर्ष करी न, की जे उं'दे साहें दी चाल ते कुरना हून किश शांत लग्गा करदा ऐ। में अपने आपै च किश घटोआ करना। चांह्दे होई बी में गल्लबात दा कोई सिरा फगड़ियै पछान बधाने च औख बुज्झा करना। इक खिनै लेई इ'यां लग्गा जे मेरे सामनै देबू चाचा नेईं, जिसदी औंगल फड़ियै मेरे बचपन ने गैईं पुट्टियां हियां। इक गंढ पेदी ऐ, जेह्दे च केईं रहस्य छप्पे दे न। अपने लम्मे अज्ञातवास दे। उं'दे घरा चानचक्क चली जाने करी साढ़ी घ्रिस्ती च खासी खलबली पेई गेई ही। सारा सरिस्ता उलट-पुलट होई गेआ हा। इक जोरदार झक्खड़ झुल्लेआ हा। फ्ही बल्लें-बल्लें सब शांत होई गेआ। सुन्न मसान जन इक बेदन नेही व्यापी ही साढ़े मनै अंदर। पिता कन्नै जोड़ने आह्ला पुल रुढ़ी गेआ हा। मेरी माता बड़ी परेशान रेही, पर मेरे पिता जी ने ते जि'यां चुप्पी दी चादर लपेटी लैती दी ही। ओह् अंदरो-अंदरी त्रुट्टा जन करदे हे, मुंहां किश नेईं बुहास्सरदे। में दस्सी निं सकदा जे देबू चाचा दे इ'यां लोप होई जाने दी मती पीड़ कुसी ही। मेरी तक्का अस त्रवै अपनी-अपनी बेदन गी सीने च छपैले दे इक दूए गी स्हारा देने दा जतन करा करदे हे। अपने माता-पिता दी दशा दा ते में छड़ा अनुमान गै लाई सकदा हा, पर अपने मना दी दशा गी में परतक्ख भोगा करदा हा। मेरे बचपने दी सोह्ल तांगे मेदें गी जि'यां इक तगड़ी झुनक लग्गी ही। जिंदड़ी दी तलैटनी रेह्ड़िया पर मेरे पैर खिसका करदे हे। में उसलै छेमीं पढ़ा करदा हा। मिगी चेता ऐ, उ'ऐ मिगी स्कूल दाखल करान लेई गे हे। अपने बचपने दे लौह्के नेह् संसार च में जेह्ड़ियां गैईं पुट्टियां, उस च उं'दा मार्गदर्शन मिगी मिलदा रेहा। मंडुए, सिनेमा ते सर्कस कन्नै मेरी पंछान इ'नें गै कराई ही। उं'दे कपड़े पाने, बाल बाह्ने ते अपने कालेज दे साथियें कन्नै घर आह्लें थमां चोरी सिगरट पीने दा ढंग मिगी बड़ा जचदा हा। बाद बिच अपने जीवन च एह् ढंग सलीके इक सीमा तक अपनाए बी। मनीष अपना नांऽ सुनदे सार चेतें दे काफले रुकी गे। उं'दे पासै दिक्खेआ, नार्मल लग्गा करदे हे। "तूं जा, आराम कर जाइयै, लगदा ऐ खरा चिर होई गेदा ऐ।" में घड़ी दिक्खी, राती दे 12 बज्जा करदे हे। "में इत्थै सोफे पर गै टिकी जांग, तुस कोई खेचल नेईं करेओ। हां, इक पानी दा जग्ग टकाई जायां।" ओह् इ'यां सैह्ज सुभाऽ कन्नै मेरे कन्नै गल्लां करा दे हे, आखो जे ओह् साढ़े कन्नै गै रौंह्दे आए हे। राती में सेई निं हा सकेआ। मनै अंदर ओपरी नेही खौदल पेदी ही। चाचे कन्नै बज्जी दियां केईं सम्हालां मनै च सजरियां होआ करदियां हियां। उं'दे घर छोड़ी जाने परैंत किश चिर मेरे सोह्ल मना च उं'दे चेतें दे परछामें घेरा पाई रक्खेआ। पिता जी कन्नै उं'दा चिट्ठी पत्तर चलदा हा, बशक्क घट्ट नेहा गै हा। ओह् जदूं अपना बसेरा बदलदे तां पिता जी गी अपना थौह् ठकाना लिखी भेजदे। साढ़े जद्दी मकाना दे दो हिस्से हे, जिं'दे मालक मेरे पिता जी ते चाचा हे। जदूं तकर ओह् जींदे रेह्, देबू चाचे गी उसदे हिस्से दा कराया नियम कन्नै भेजदे रेह्। एह् नियम में बिच-बिच त्रोड़ेआ ते हून पिछले त्र'ऊं-च'ऊं ब'रें दा में उ'नेंगी इक धेला बी निं भेजी सकेआ। घरा दी कोई ना कोई गरज आड़े आई जंदी। जदूं कदूं में निर्मल कन्नै देबू चाचे दे कराए दी गल्ल लांदा, ओह् कुसै ना कुसै झूठी सच्ची गरजै दी आड़ लेइयै टाली दिंदी। कुत्थुआं पूरियां करनियां न बच्चें दे स्कूलै ते ट्यूशनै दियां फीसां? ते फ्ही फ्लैट दियां किश्तां बी ते अजें बकाया न। ओह् तमशी पौंदी ऐ। में मसूस करना जे एह् सब कुसै दा हिस्सा मारने दे ब्हान्ने न। कराया मारे बिजन बी साढ़ा कम्म चली सकदा ऐ। मिगी आपूं बैंक थमां माकूल तनखाह् मिलदी ऐ। फ्ही पिता जी दे हिस्से दा कराया बी मिगी औंदा ऐ। दरअसल पैसा हत्था इ'यां खिसकदा ऐ जि'यां छाननी चा रेत। उद्धर देबू चाचे ने बी कदें कराए बारै कोई तकाजा नेईं कीता। बल्लें-बल्लें में बी स्थिति कन्नै समझौता करी लेआ। उं'दे इ'यां चानचक्क आई जाने पर मिगी एह् बी चिंता जागी जे जेकर उ'नें मेरे कोला स्हाब ते अपने बनदे पैसे मंगे तां में केह् करङ? इन्नी रकम दा जुगाड़ करना आसान नेईं हा, ना गै मेरी इस पैसे गी परताने दी नीयत ही, जिसी में एह् सोचियै खर्च करदा रेहा जे मिगी एह् पैसे परताने दी कदें लोड़ गै नेईं पौनी।